नाज़रीन, बहरिया टाउन खिलाफ मुज़ाहिरे खां पोइ अॻवाननि ऐं कारकुननि ते केस दाख़िल थियण ऐं गिरफ़्तारियुनि वारे अमल खिलाफ सियासी समाजी ऐं क़ौमपरस्त धुरियुनि तरफ़ां एहतजाज कया पिया वञनि। इन हवाले सां तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ वीडियो लिंक ते मौजूदु आहे हैदराबाद खां मुदस्सिर अब्बास। जी मुदस्सिर, वधीक छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल रुखसार जसकम चेयरमैन सनान खान कुरैशी गिरफ्तारी वारे अमल खिलाफ जसकम के सद ते सिंध मुख्तलिफ शहरनि जीअं हैदराबाद जो तालुको कासमाबाद आहे। उन कासमाबाद जे मुख्तलिफ इलाइक़नि में शटरबंद हड़ताल कई वई आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा त जेके शटरबंद हड़ताल इलाइक़नि में कई विया उन्हनि में सिटीज़न कॉलोनी, मारबी टाउन ऐं उन खां अलावा भिटाई नगर समेत अलमदार चौक, नसीम नगर जे मुख्तलिफ इलाइक़ा आहिनि, उते मुकमल तौर ते शटरबंद हड़ताल कई वई आहे। ॿिए पासे सिंध एक्शन कमेटी जे अॻवान प्रेस कॉन्फ्रेंस बि कई आहे। उन्हनि जो चवणो हो त 6 जून ते जेको बहरिया टाउन जा पुरअमन एहतजाज में सिंधी अवाम पंहिंजे ॿारनि बच्चनि सिंधी सिविल सोसाइटी वकीलनि एहतजाज में शिरकत ते हिकु तारीख़ रक़म कई आहे। हुननि इहो बि चयो त डॉक्टर कादिर मक़सूद जे घर ॿाहिरां पुलिस जी वॾी नफ़री मुक़ररु करण वारे अमल ऐं सनान खान कुरैशी खमण जी मज़म्मत पिणु कयूं था। हुननि इहो बि चयो त असां जेको आहे सो जनरल ज़िया ऐं मुशर्रफ जहिड़े आमरनि जे दौर खां केसनि खे मोह ॾेई रहिया आहियूं। हिकु सुवाल जे जवाब में हुननि इहो बि चयो त टीपी ऐं एमक्यूएम हिकु सिके जा ॿ पासा आहिनि, इन्हनि में को बि फ़र्क़ु न आहे। हुननि चयो त एमक्यूएम जी इहा ख़्वाहिश आहे त सिंधी ऐं उर्दू ॻाल्हाइण खे पाण में विड़हाए पंहिंजा मुफ़ाद हासिल कनि। हुननि अॼु अॻवाननि मथां केस दाख़िल करण खिलाफ़ सुभाणे सिंध में पुरअमन एहतजाज कंदासीं। हुननि इहो बि चयो त जेको आहे सो एहतजाज में भरपूर नमूने जेको अवाम आहे उहो शिरकत कंदो। ॿिए पासे मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा त यूथ एक्शन कमेटी पारां जसकम चेयरमैन सनान खान कुरैशी जी गिरफ़्तारी वारे अमल खिलाफ सिद्धू नवाज़ गांगुरो जी अॻवानी में ओल्ड कैंपस खां हैदराबाद प्रेस क्लब एहतियाती रैली जेको आहे मुज़ाहिरो पिणु कयो आहे। उन्हनि बि मुतालबो कयो त जसकम चेयरमैन सनान खान कुरैशी जे मतिलबु फौरी तौर आज़ादु करे क़ौमी क़यादत ऐं कारकुन जे दाख़िल मुदस्सिर, अवां जी महिरबानी।